जय जोहार संगवारी हो, मैं हरव मीता अउ सीजी ब्लॉगर मीता में आप मन के बहुत बहुत स्वागत करत हव। कइसे हव आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन बने बने होहू संगवारी हो। त हमन संगवारी हो दिवाली शॉपिंग करे बर बेमेतरा गे रहे हन, आप मन बर ब्लॉग वीडियो ला हन। अउ अगर नहीं देखे हो त ये वीडियो के नीचे में डिस्क्रिप्शन बॉक्स में ओकर लिंक ला दे दे हव, आप मन जाके देख सकत हव कि हमन बेमेतरा में कौन सी दुकान म गे रहे हन अउ का का खरीदारी करे हन तेला देखान। बहुत ही जबरदस्त ब्लॉग वीडियो रहिस हे संगवारी हो, आप मन नहीं देखे हो त जाके देख सकत हव। अउ आज मैं आप मन बर लेके आए हव संगवारी हो कि मैं ह दिवाली में का का सामान खरीदे हव, का का खरीदारी करे हव तेला। त पूरा वीडियो में आखिरी तक मोर साथ बने रहू। आज आप मन के साथ हमन शेयर करत हन कि का का खरीदारी करे हन, त एक एक करके आप मन ला देखाहूं संगवारी हो। त आज की वीडियो होने वाला है जबर, त पूरा वीडियो में आखिरी तक बने रहू। अउ मस्त मस्त अपनेच महतारी बोली भाखा म छत्तीसगढ़ी ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल सीजी ब्लॉगर मीता ला झटकुन सब्सक्राइब करो संगवारी हो। त चलाओ आज के वीडियो ला शुरू करथन। त संगवारी हो, हमन गे रहे हन, संडे के गे रहे हन शॉपिंग करे बर, अउ बहुत सारा शॉपिंग करके ला हन। मोर दोनों बेटा बर कपड़ा ले हन संगवारी हो, मोर बर साड़ी ले हन। वैसे तो मैं करवा चौथ बर ले डरे रहे हव साड़ी, लेकिन ए बार दिवाली बर फिर ले हव संगवारी हो। त कइसना कइसना साड़ी ले हव अउ मोर बेटा मन के कपड़ा कइसे हे, एकदम जबरदस्त संगवारी हो। ए बार के जो कलेक्शन में हमन गे रहे हन ना, बहुत ही जबरदस्त रहिस हे, बहुत अच्छा जो है संगवारी हो कपड़ा हमन ला मिलिस, एकदम संतुष्टि लगिस ए बार के खरीदारी करे में। तो वैसे तो हर बार हमन ह सिमगा जात रहेन अउ सिमगा में ही खरीदारी करत रहेन। आप मन अक्सर मोर ब्लॉग वीडियो में देखत हो, लेकिन ए बार संगवारी हो हमन बेमेतरा गे रहे हन अउ बेमेतरा के नया कलेक्शन से लाए हन संगवारी हो ये साल के कपड़ा लत्ता मन ला। त चलो आप मन ला देखावत हन संगवारी हो, पूरा वीडियो में आखिरी तक बने रहू। त देखव एमा हवय मोर साड़ी संगवारी हो एमा, त एला बाद में देखाहूँ, वीडियो ला आखिरी तक बने रहू आखिरी तक। अउ एमा हवय मोर दोनों बेटा के कपड़ा संगवारी हो, देख सकथव। ये हरे मोर दोनों बेटा के कपड़ा। त चलो एक एक करके आप मन ला देखाथन संगवारी हो, का का खरीदे हन तेला। भारी सुग्घर डब्बा में भर भर के दे संगवारी हो, देख सकथव। त ये हरे मोर छोटे बेटा अंशु के कपड़ा संगवारी हो। देख सकथव, ब्लू कलर के हे ये ह, अउ जींस पैटर्न में हे संगवारी हो, बहुत ही सॉफ्ट है कपड़ा, एकदम जबरदस्त है। अउ अंदर में एकर जैकेट हे, टी शर्ट अउ जैकेट हे संगवारी हो। अंदर में कुछ इस प्रकार से हे, देख सकथव। त पहिने के बाद बहुत अच्छा लगही, काबर कि मोर बेटा गोरा हे, त मस्त सूट करही ओला। ये पीछे से एकर लुक अइसे संगवारी हो, देख सकथव। अउ एकर नीचे के ये हरे। त ये बार के कपड़ा लत्ता भारी पसंद आइस हे मोला, एकदम बढ़िया मिलिस, जैसे चाहत रहे वैसे मिलिस ये बार के कपड़ा। त ये हरे एक जोड़ी संगवारी हो, अंशु बर हमन तीन जोड़ी ले हन, अउ हमर जो बड़े बेटा है अनुराग, ओकर बर दो जोड़ी ले हन संगवारी हो। अब्बड़ कपड़ा लत्ता फाड़थे हमर लइका मन, भारी धुर्रा माटी में खेलथे संगवारी हो, का करबे। ये हरे पहला, अउ ये दूसरा डिब्बा आवत हे, ये बी कलेक्शन लिखाय हे। अउ दूसरा हरे, ओहू बहुत सुंदर कपड़ा है संगवारी हो, देखात हव आप मन ला खोल के। सुपर सॉफ्ट है, मस्त बढ़िया है संगवारी हो, देख सकथव पीछे के लुक। अउ ये हा सेट वाला है संगवारी हो, देख सकथव। पहिने के बाद बहुत ही जबरदस्त लुक आही। डंगरी वाला है, डंगरी वाला कपड़ा देख सकथव, पहिने के बाद बहुत अच्छा लगही। सेट में है पूरा, डंगरी वाला कपड़ा है। इही लगे डंगरी है। ये कपड़ा भी बहुत अच्छा लगिस हे, एकदम मस्त सॉफ्ट है संगवारी हो। मोर लइका मन पूरा कंफर्टेबल कंफर्टेबल कपड़ा ल पहिनथे, ज्यादा चकमका वकमका ल पहने नहीं धरे मोरे जैसे, कंफर्ट वाला ये मन ह। त ये हरे दूसरा जोड़ी। ऐसे तैसे मन शॉपिंग करे गे त संगवारी हो, 7000 के कपड़ा से लत्ता मन ह होगे। अउ 3500 के राशन सामान लेके आए हन संगवारी हो, गे रहेन त। अउ ये अगला कलेक्शन आवत हे संगवारी हो, फैशन देख सकथव कुछ इस प्रकार से हे। अउ वो इसने पैटर्न में हरे, डंगरीच वाला है, देख सकथव एकदम सुपर हे, क्वालिटी हे एकर। यूनिक कपड़ा है संगवारी संग, एकदम मस्त, एकदम मोटा है, मस्त लगत हे, एकदम सुपर सॉफ्ट है, देख सकथव। ये फुल शर्ट हरे, मोर बेटा फुल शर्ट ज़्यादा पसंद करथे, फुल शर्ट अउ फुल पैंट। अउ एकर जोड़ी ये हरे संगवारी हो। त अंशु बर हमन तीन जोड़ी ले हन, अउ अनुराग बर दो जोड़ी ले हन। त वहू डंगरी वाले अइसे पहिरही संगवारी हो, एला सेट करके पहिने के बाद बहुत अच्छा लगही संगवारी हो, ये डंगरी वाला हरे। त ये हो गे मोर छोटे बेटा के तीन जोड़ी। अब बड़े बेटा के देखावत हूँ संगवारी हो, ओकर बाद आखिरी में अपन साड़ी देखाहूँ। ये हरे मोर बड़े बेटा अन्नू के कपड़ा संगवारी हो, सुपर कॉटन हे, एकदम बढ़िया, देख सकत हो। फुल शर्ट हे, ये छोटे बड़े घलो करके पहिन सकत हो। ये हरे अन्नू के दो जोड़ी ले हन ओकर बर, जींस एकदम शानदार हे, बढ़िया। अउ एक ठन ओकर टी शर्ट ला एमा के ला ऊपर के ला बदलाए बर लेगे हन संगवारी हो। ये दे, मोर बेटा के दिवाली कपड़ा, दोनों बेटा के संगवारी हो, कइसे लगत हे कमेंट करके जरूर बताहू। अन्नू के दो जोड़ी, अंशु। त संगवारी हो, आप मन मोर दोनों बेटा कपड़ा देख डरे हो, अब मोर कपड़ा ला देखावत हूँ कि कइसना वाला साड़ी ले हव तेला संगवारी हो। त देख सकथव संगवारी हो, ये हरे मोर दिवाली के साड़ी, गोल्डन जरी में संगवारी हो, गोल्डन वर्क में, देख सकथव। ये हरे संगवारी हो मोर दिवाली के साड़ी। मस्त बढ़िया सुघर शाइनिंग हे संगवारी हो एमा, मस्त गोल्डन कलर के हे यह सिल्क साड़ी संगवारी हो। पहिने के बाद मस्त बढ़िया लगही, पहिने के बाद एकदम सुपर लगही संगवारी हो। अउ एमा मस्त बढ़िया सुघर देख सकथव, डिजाइन घलो दे, देख सकथव फुंदरा डिजाइन। अउ ये हरे एकर बॉर्डर संगवारी, बॉर्डर साड़ी के। ये अउ साड़ी हे संगवारी हो, देख सकथव, एकदम लाइट वेट में हे संगवारी हो, बहुत सुंदर हे साड़ी हा, एकदम हल्का हे, एकदम हल्का, देख सकथव, एकदम हल्का संगवारी हो, बहुत सुपर हे। अउ एकर चारों डहार देख सकथव, कुछ इस प्रकार के बॉर्डर लगे हे, मस्त बढ़िया। अउ एमा दो ठो ब्लाउज दे हे संगवारी हो, देख सकथव, प्लेन वाला घलो दे हे, अउ एमा रेडीमेड ब्लाउज घलो दे हे संगवारी, देख सकथव, बहुत प्यारा हे एकर ब्लाउज ह, सिले सुलाए मस्त बढ़िया फिटिंग करवा अउ पहिन, त पहिने के बाद बहुत सुंदर लगही संगवारी। त कइसे लगिस हे संगवारी हो मोर दोनों साड़ी ह, मोर दोनों बेटा के कपड़ा लत्ता मन ह, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। त चलो बहुत जल्दी मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहा अउ मस्त रहा, अउ मोर अवइया वीडियो के इंतजार जरूर करहू संगवारी हो। मस्त लगही संगवारी हो पहिने के बाद।